क्यों रे है? दुखा दिया होगा गूठा। तो और किमे काम कोन्या तड़के तड़क तन्ने? या मनहूस शकल लेके मेरे आगे आ जा है। गूंगी सी। चली जा। चल। 20 रुपए का लिए और ये तेरी चाकी से ना गोजे पींदा मैं। तड़के तड़क त्यो थोबड़ा ना दिखा कर मन्ने। किसी बात करो जी, थारा ब्याही आ रही हूँ, बाहर कित जाऊंगी थोबड़ा दिखाण ने? ब्याही नहीं, तू मेरे गला में बांधी हुई वा घंटी है जो सारी जिंदगी मन्ने ना चाहते हुए भी इसका बोझ ढोना पड़ेगा। तो जी, इसमें मेरा के कसूर है? तेरा कसूर कोन्या, कसूर मेरा है। चली जा, तड़के तड़क दिमाग खराब ना करे। अर मन्ने ठा ना दिए बे। आगी आड़े। तो न्यू बता, एकला दुखी होया रह, एक आधी बै छोरे ने गेले ले जाया कर खेत में। अरे हाथ पै चाल ही इतने करवा दूं हूँ, छोरे ने गेले, छोरा अपने करे अपने हिसाब से, जो ठाडा काम हो तो छोरा ही करे है, हांगेगा तो। हाँ, सही बात सै। अरे ये हाथां के दवाई लगा रहा है दाना आली। स्टाफ पर ला ले, उतर जाए 2-4 दिन में यार। फिर वे दस्ताने हैं आवे आजकल तो वे ना पहर ले है। चोंचले सैं वे, जब लिकड़ ज्या सैं। बाबू। हाँ बेटा। चाय। ले। ले। पूरी सारी आने सा। पी जा है। खुश रह बेटा। आए। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी रविंद्र ताई दे दी चाय? उठ लिया के वो? माँ, नाट गए वे, पूछ के आई थी मैं। दूध दे दिए बेटा उन्हें, काढ़ा है चाय। ठीक सै, जब उठा ए ना सै तो के फायदा सै, उठेगा जब दे देगी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, घिया धरी सै, वे बना ले आज। ठीक सै माँ। हाँ बेटा। सारी हाण घिया है, घिया, घिया है, घिया है। ये दो बेल बटोड़े पे चढ़ के गई, कोई एक आधा साग उसाई बना लिया कर। रोज घिया, रोज घिया। ठीक सै तै, बता के बनवाओगा? किमे बना ले और घिया जरूरी है, कढ़ी बना ले। बाबू, हरा साग सेहत खातर अच्छा हुआ है और माँ सही करे है। ठीक है बेटी, थारी एक राय हो रही है, माँ बेटियां जी करो, वो बना लो एक। ए बेटी, कोई बात कोन्या, तू एक काम कर, आज है ना आलू छोले की सब्जी बना ले। पर माँ, छोले तो ना भे राखे मन्ने, अगर शाम ने बता दे तो शाम ने भे के छोड़ दूँ मैं। तेरी माँ घणी स्याणी, मन्ने राजी करण की मारी कह बेटा छोले बनाए, वो चणे हैं, एक आध बेसन और वे छोले हैं, कढ़ी बना ले बेटा। ठीक सै बेटी, कढ़ी बना लिए। ठीक सै माँ। और पकौड़े घेर लिए उसमें, रविंद्र ने बहुत अच्छी लाग्या करे पकौड़े वाली कढ़ी। नाम रविंद्र का ले है, जीभ अपनी डंक मारे है। ठीक सै माँ, मैं तैयारी करूँ कढ़ी की। बना ले बेटा। बना ले। तो कम तै कम बहू के आगे तो ना कुछ कह्या करे। ठीक है जी, तेरे ताई बहू का आगे। हाँ, जीभ आप डंक मारे सै, कल ने के सोचेगी बहू? रविंद्र का नाम ले है ना तू, रविंद्र का पकौड़ियां जी करे है। एक बात सै, बहू तो बड़ी भागवान आ रही सै। मैं तन्ने कहूँ सूं, अगड़ पड़ोस में कित्ते देख ले, सबके सासू बहुआं के रोज जूत बाजे सै। अर म्हारे घर में तो कीड़ी का भी खुड़का कोन्या। बावली, बोड़िया के संस्कार तो मन्ने उड़े देख लिए, फौज में जब इसका बाबू मेरी गेल्या रहा करता, या अपने पापा गेल आया करती कई बै उड़े। तो पहले ही तो फिर मन्ने संस्कारां का तो। सही कहो जी। फिर ये अपने भाग में थी, संजोग की बात सही है। हाँ, बढ़िया बात सै। स्वाद। ओहो। हेलो। गुड मॉर्निंग जान। गुड मॉर्निंग, क्या हाल तेरे? मैं तो ठीक हूँ, अपनी बता, रात ने नींद आई कोन आई? रात ने के 11-12 बजे तेरे तै बात करी थी, 1-2 घंटा सोया था, तड़के इसने ठा दिया आड़े बखत तक। इब जाके मूड थोड़ा ठीक होगा, तेरा फोन आ गया जब। चलो ठीक है, ये मूड खराब ना करे, उठ ले और चाय पी ले। चाह तो लेके आई थी वा, कोना पी चाह चू मन्ने। तू बता कद प्यावेगी चाह मन्ने? तो मैं तो आपकी बाट देखण लाग रही हूँ, तैयार हो ली, उठ लो। अच्छा, कड़े पाओगी तू मन्ने? जित रोज पाया करूँ। अच्छा, चलो, तेरा फोन आ गया था, सब दिन कितनी बढ़िया रहेगा ना, तो उसने इसा दिमाग खराब कर दिया था। मैं कहा, आज ऑफिस वाले भी नहीं बड़न देंदे मन्ने। उसका क्यों नाम मैं लेके आया करूँ बीच में? जरूरी है के हर एक बात में उसने घुसेड़े हैं? तो मैं तो राजी ए कोन्या, मन्ने तो घर में भी ना सुहाती। मैं तो ना सोचो तू आ जा। तभी तो कहूँ थी, अक मेरा रूम में रह लिया करो इतना। टेंशन ना ले, दिन भी थोड़ा या होगा। मेरी बस आ जाए तो घर तै काढ दूं मैं। चल, इब कोई ना, उसनै छोड़ दे और उठ के ना चाय पी ले और फिर नहा धो के ना और जल्दी आ जा, मैं वेट कर रही हूँ। चल ठीक है, तन्ने कोन्या बाट दिखाऊं, मैं तो टेम तै पहला पहुंच जाऊंगा। बाट तो देखणी पड़ेगी, मन्नै बेरा है तू उठा ना है। कै बज गए? इब आ लूंगा मैं, न्यू मान ले आधे घंटे में आ लूंगा तेरे धोरै। आधा घंटा इतना वेट करवाओगे? तो और तगाजे तै आ जाऊंगा और बिना रोटी खाए आ जाऊंगा मैं। हाँ, ठीक सै। 15 मिनट में। मैं लेके आ रही हूँ खाणा का, तो आ जाओ। ठीक। नरा डंगा बैठ दिया, बेरा नी धोवै अक ना धोती इननै। वे दूसरी जोड़ी धो राखी थी, वे पहर जा और फिर। तो फिर आड़े राख्या करे ना धरे, मन्ने के बेरा कड़े लको रही है तू। लो, रोटी खा लो। अरे तो बैठणी की ना कही है, हुण बैठ ले जाके। अरे मन्ने किमे ना टिकड़े जरूरत, बाहर खा लूंगा मैं। बाहर खाओगे फिर थारी तबीयत खराब होगी। इससे बढ़िया तो मेरी तबीयत खराब हो जाए ना, वो ठीक सै। मन्ने कोना तेरे परोंठे की जरूरत। ले लो ना, फिर माँ मन्ने छो-मावेगी, न्यू कह देगी बिना रोटी ले गया। मन्ने कह दी ना, घणी बार बार नू ना कह्या कर मेरे पे। ना कदे के बेरा, के बेरा कितने मार दूंगा तेरे। पर मेरे आगे ना आया कर, ऑफिस जाऊं जब। फिर तन्ने मैं देख के अच्छी कोनी लागदी हूँ ना, आज तक ये दुश्मनी है, इसने तो ले जा। ये रोटी है, मैं इनकी बेइज्जती नहीं करना चाहता, ना ती बगा के मार दूं इनने। ठीक सै जी, आगे तो मैं ऐसा कोई भी काम कोनी करूँ जिसतै आपका दिल दुखै। और आज, आज ले जाओ, आगे तो मैं बना के धर दिया करूँ, ताम ले जाया करिए। मन्ने ना तेरा यो आज चाहंदा, ना फेर चाहंदा, ठीक है? मैं तेरे हाथ की रोटी ना खाऊं। और जब मन्ने राजी देखना चाहो ना, तो ये घर तै चली जा। बेशरम, कितनी ए कह ले, शर्म है कोना तेरे तै। इस घर तै मैं कोन जाऊं, जाओगी तो मेरी अर्थी जाओगी। मेरे कर्म फोड़ने हैं तन्ने, ठीक है? तेरी कोन जावै अर्थी, मेरी जावैगी। राखेगी पति ने खुशी। बेशरम। बता, इसमें मेरा के कसूर है? जब पसंद ए ना थी ना, तो ब्याह करण की टाल कर दे। पूजा। हाँ माँ। हो गया बेटा काम? हाँ, हो गया। अरे, आए, रविंद्र ना गया सै इब ताईं? ना माँ, जा लिए वे तो, कई देर होगी। फिर ये उसका टिफिन तो आड़े धरया सै, लेकर ना गया आज? ना माँ, नाट गए, बोले, मन्ने कोन खाणा तेरे हाथ का कुछ भी। के बात सै? इस बात का मन्ने भी कोन बेरा माँ। बात के? इतना माड़ा मन क्यां कर रही सै? के बात है? तेरे तै कुछ कही सै के उन्ने? माँ, मैं आप ती के बताऊं, मन्ने भतेरी कोशिश करी लुकाण की, पर बस ये मेरे बस की बात ए कोन रही। ठीक सै, तू चिंता मन्या करे। तेरी शक्ल ने सब कुछ बता दिया। हम बैठे हैं ना इब्बे, तन्ने चिंता करने की जरूरत ना सै। ठीक सै, कर ले तेरा काम, और के रोटी खा लिए। माँ, वे भूखे चले गए तो मेरी घेटी तले टूक क्यूकर उतरेगा? किसी बात करे सै, वो भूखा रहने का कोन्या, जाणू सूं मैं उसने, जाके उड़े कंपनी में खा लेगा कुछ। तू क्यों भूखी मरे? बेटी कोन्या म्हारी? हाँ माँ, थारी बेटी हूँ। बहू कोन्या, बेटी बना के लाए थे इस घर में, ठीक सै? ये लाडो। बस। जाणू सूं एक लुगाई का दर्द के हो सै, उसकी खुशियां भी उसके हाथ में तो है और उसके दुख भी। चिंता ना करे तू, सब ठीक हो जाएगा। ठीक है। ठीक है माँ। पत्थर चट्ट भी हो तो गया। अरे मेरा तो न्यू टेंशन होई थी, माँ कदे यो हरे ना होवे। काम आ जाऊं तो बगीचा सा सुथरा लागे कती। माँ, ले पूजा फोन आ रहा है, बात करनी कह दी। या भाई, कहिए तो ना होगे। हेलो। राम राम माँ। राम राम बेटी, ठीक है पूजा? हाँ माँ, ठीक सूं, तम बताओ। मैं तो ठीक हूँ बेटी, और तेरे सासू ससुरे बटेऊ जमा सब ठीक है ना? हाँ माँ, सारे ठीक सैं। के कुमाई कर रही है? इब तो कई दिन में फोन करया तन्ने। बस माँ, किम्मे कोन करदी, यो घर का काम करया करां। मैं तो बाट देख रही थी, यो भाई भी बाहर जा रहा है अर मेरे हाथ में फोन नी रहंदा, अर फेर या आ जाए जिब मेरे याद नी रहंदा बेटी, कई कई दिन हो जाए हैं, पड़ी पड़ी एकली याद करया जाऊँ हूँ। पूजा बेरा नी कद आओगी, तो कई दिन हो गए तन्ने गई ने भी, कद चक्कर मारेगी? हाँ, आऊंगी माँ, टेम काढ कर, टेम सा ए कोनी लाग रहा। के बात सै, इब तो जीरी जारी भी लाग ली होगी, और कद टेम लागेगा? माँ, लाग ली जीरी जारी तो, फिर तन्ने बेरा राम ठाडा बरस्या तो उसमें पाणी भर गया, वो पाणी कढवाणा पड़ा है। न्यू बता मेरी बेटी, जब बटेऊ ना ल्यांदा हो तो मैं भाई ने घाल द्यूं। हैं, कई महीने हो गए, न्यू बता, अगर याणी स्याणी है कोई, न्यू तो है नी, अभी तू बूढ़ी होगी इब्बे। ना माँ, बात थारी भी ठीक सै। फिर तमने बेरा टेम लागदे तो मैं आ ल्यूंगी, मैं डटण या में तो थोड़ी हूँ। आए बेटी, बटेऊ तो ठीक रहंदा हो तेरे गेल्या? हाँ, ठीक ए रहे माँ। न्यू कुकर मरे मन तै बोलै पूजा, के बात बेटा? माँ, बताणा तो कोन चाहूँ थी, फिर तमने पूछ ए ली ना, तो मैं तमने बताणा चाहूँ हूँ। बता ना, के बात होगी? ए बेटी, मैं तेरी माँ हूँ, मेरे तै के बात लुकोवेगी तू? मन्ने तेरी आवाज पहचान के नै बता दिया अक तन्ने कुछ दिक्कत सै। माँ, थारा जमाई न्यू कह है अक मन्ने तू देखे आच्छी कोनी लागदी, ना मेरे हाथां की रोटी खांदा। देख के आच्छी ना लागती, हाथां की रोटी नी खांदा, क्यों न्यू कह, मेरे हाथां में के गू लाग रहा है जो मेरे हाथां की रोटी ना खांदा, और मेरे में के कांडे जाम रहे हैं? बेरा कोनी माँ, ना दाऊ बोलदा, ना किमे और। तो भाई ने घालूं मैं, ले जागा। वो तो कोडा कोडा लेण आओगा, एक भी ना राख ली ना, तो हाथ पां जोड़ेगा और लेके जागा तन्ने। माँ, उसका तो के बिगड़ा है, उसने तो पोई पाई मिल जाएंगी, फिर दुखी तो मेरी सासू हो जाएगी ना। सारा फिर तेरी सासू ने भी तो सोचना चाहिए, हैं? तेरी सासू तै ना बताई तन्ने अक तेरा बेटा रोटी ना खांदा, मेरे हाथ की सही ना बोलता? बताई थी माँ। फिर वा के बोली? फिर जद वे ऑफिस में जा रहे थे, न्यू बोली आए पाछे करूंगी बात। आए पाछे, फेर न्यू बता, ऑफिस में कौन सा वो दिन रात की ड्यूटी करे है, कोडे बर तै आंदा होगा, अपना बेटा समझाना चाहिए उसने। देखभाल के ले गए थे, कोई न्यू तो है नी अक भई पुराना जमाना था, मन्ने दिखाई कोन्या, पहले नाट जांदे, पसंद ना थी तो। माँ, तू चिंता ना करे, बीमारी क्यों दे यार, और तेरे तो बीपी होंदे ओड़ी बारे कोनी, और मेरे सासू ससुरे ने घणे बढ़िया हैं। चल बेटी, जुकर तू कहवै है, ले तेरी मेर ले तो अच्छी बात सै, अपने बेटा ने समझावांगे। और टेंशन तो कौन माँ इसी है अक जो बेटी की न्यू सुनकर ना उन्हें टेंशन ना होवेगी। और फिर तू मेरे तै पूजा कुछ बात ना लकोया कर, मेरे तै बताया कर बेटी। ना माँ, तेरे तै कोई बात कोन लकोंदी मैं, जो कुछ बात होवे तेरे आगे बताऊं। ठीक सै माँ। ठीक है बेटा। इब ती नहीं आ लिया बता, और के करना होगा। आजा जल्दी। इतनी देर लगाया करे के? ए, कुछ ना, उड़े बताऊंगा तन्ने, बैठ। बताऊंगा उड़े। मेरा मैं यार बाट देख देख के पागल हो रही सूं। पकड़ लिया, किते पड़ जा। यार, इतना इंतजार ना करवाया कर, तन्ने बेरा है, पसीने आ लिए, कितनी भूंडी गर्मी है। अरे मैं तो तेरे धोरे रह जाऊं, फिर करूं के? और तू पकड़ के बैठ जा, पड़ ना जाइए, पर एक करे। मेरे धोरे रह के के करेगा? मन्ने ले चल हूँ। वही तो कहूँ ना, तेरी गेला रह के राजी हूँ। हाथ पकड़ ले। आड़े न्यू कही थी दूसरे पार्क में चलांगे, इसमें लेके आया बता। बैठ आराम से। कर क्या है ना लेट? मैं के करूं? फिर न्यू कही उसने बीच में ना लिया, उसने दिमाग खराब कर दिया। इब के हो गया? ओए, टिप्पन, मन की मेरा खातिर परोंठे जरूर। छोड़ दे ना उसका, के जिक्रा करना। तो थारे तो मैंने न्यू कही थी, खाण का तो मैं लेके आ रही हूँ। फिर मैं के टिप्पन ले आया, उड़े गिर आया। सही करया यो तो। कोई ना, खाण का तो मैं लेके आ रही हूँ, और जब कम पड़ गया ना, तो होटल में चल पड़ांगे। अरे खाण पीण का तो पाछे खा लांगे। और सुना, ठीक है ना तू? मैं तो ठीक हूँ यार, तू न्यू करया कर, इतनी जल्दी ना सोया कर, मन्ने नींद ना आंदी। यार 12-12 बजे ती बात करूँ हूँ, और वा भी फिर उड़े पड़ी रहे, खामखा बीरा पटेगा, माँ आगे बतावेगी। क्यों? कड़िया हो जाएगी। दूसरे कमरे में सुआ दिया कर उसने, और जब वा उस बेड पर सोवा है, तो तू छत पर जाके सो जाया कर। मेरी बस आ जा तो उन्हें गाम तै काढ दूं, लेकिन काढूं क्यूकर? तलाक दे दे। वो भी ना दे सकता। क्यों? मेरी माँ ने, उसने दंग करवा दिया, बताई थी मन्ने तेरे ती। ठीक सै। मैं कोड़ा राजी था। लोग है ना, किमे भी कर सके है। मन्ने बेरा तू मेरे तै प्यार ना करता। तू चिंता ना करे, बहुत प्यार करूँ हूँ, जब तो 12-12 बजे तक बात करूँ। अच्छा, बात करण तै प्यार हो जाए? अर उसने घणे दिन ना रखूँ मैं, उन्ने तो घर तै काढूंगा। जितना जल्दी हो सके ना, चाहे तो उन्ने घर तै काढ दे, ना तलाक दे दे, कोई जरूरी ना है राखणी वा। न्यू मान ले, दो ही दिन भीतर, अर वा रही भी रहो चाहे, ना लिकड़ेगी तो पड़ी रहेगी। अब ब्याह करांगे, मेरे पे भी ना रहा जाता है तेरे बिना। इस बात का तो मन्ने भी बेरा है, तेरे पे नहीं रहा तो मेरे पे भी ना जांदा। फिर के करूं, बीच में वा आण लाग रही रे। तू उसकी टेंशन ना ले भाई, उसने तो एक काना कर दूंगा मैं। अर ब्याह ना होगा अपना तो लिव-इन का कार्ड बनवा लेंगे, फिर कौन सा रोक सके आपां ने? हाँ, या बात सही कह है तू। लिव-इन के कागज बणे पाछे नी, ना तो गाम समाज, अर ना थारे घर के, अर ना वा तेरी बन्नो, कोई किमे ना कहवे। अर यो काम ना मैं ये कागज पत्र आज तैयार करवा लूंगा अर तड़के कोर्ट में जाकर ब्याह कर लेंगे। तो ब्याह के वो कार्ड बन जाएगा तो ब्याह के क्या करना है? फिर तो आपां कट्ठे रहा करांगे। कट्ठे के, एक साथ रवांगे, कोई टेंशन नहीं किसे के भी। और के, ना तो इतनी लेट तई फोन पर लागणा पड़ेगा, अर ना उसकी नू भड़क, वा किमे चीज देवे अर तू लेवे कोनी, गुस्सा आवे, फिर मन्ने शांत करना पड़े तेरा गुस्सा भी। मैंने बता दी ना, तो एक काम करिए, मन्ने कल कोर्ट में मिलिए। अच्छा, नू तो बता दे, उसमें लागेगा के के? कुछ ना लागे, आधार कार्ड, एक दो डॉक्यूमेंट और हैं नॉर्मल से। चल ठीक है, कोई ना, व्हाट्सएप कर दिए जो कुछ लागेगा, मैं ले आऊंगी। और अपना सारा सामान ले के और कोर्ट में आ जाइए, ठीक है? देखिए, कदे बैंड बैंड बोले, मैं सुनू नहीं गी उसकी। मैं तो उसका मुंह मारिए जांदी है चाहे, मैं इतनी भी मेर ना लूं उसकी। चल ठीक सै, आजा, मन्ने बेरा है, भूखा बरड़्या हुआ है तू, किमे खुआ दूं तन्ने। चल, मैं रोटी भी ना खा के आया घर। हाँ, वो तो मन्ने बेरा था। चल, के ले रही है तू? चूरमा लेके आई हूँ ना कने। अच्छा, अपना हाथ का? ना, पड़ोसन थी, उनका लगवाया था, अपने हाथ ले आई हूँ यार। अच्छी बात करे है तू भी। चल, अपना हाथ तै खुआइए मन्ने। हाँ बाबू, के कहो था? काम था तेरे तै, के कहूँ था, और के तेरी आरती तारूंगा। के काम हो गया ऐसा? तेरी शिकायत सुनी है मन्ने, काम के होता और। मेरी शिकायत? हाँ, घणा बड्डा चौधरी बन गया है। बाबू, मन्ने के कर दिया? देख, किसा अनजान बना है, वा गौड़ी कैसी बहू है, और तू उसने इतना दुखी कर रहा, तन्ने शर्म नहीं आती? एक घेसड़े में आंख्यां में के जी जागा। बाबू, जब वा गा थी, तो मैं खूंटा बना के मेरे क्यों बांध दी वा? किते गौशाला में छोड़ आंदे। तेरी जाड़ पै या मारूंगा, देख पर लगा तुम बड्डे छोटे की शर्म कोन्या। अच्छा, गलती तो थाम करो, अर उसने भुगतूं मैं। अच्छा, गलती भी म्हारी, एक तो तेरा ढूंढ बसा दिया, इब गलती भी म्हारी काढे है। इसते बढ़िया ना मैं कुआरा रह जांदा ना, वो ठीक था। फिर हम रह जांदे कुआरे, वो बढ़िया नहीं था ना। तू हो ना ये अबे गंजा दे, ये जो तू कर रहा है ये ड्रामे। बाबू, मन्ने तो पहला ही नाट्या था, अक मेरे पसंद नहीं है, तन्ने फिर भी हंगा ब्याह करवाया। अच्छा, इब तेरी पसंद बूझूंगा मैं, मेरा वचन कोई मायने नहीं रखता? थारे वचन की शर्म राखी, जब तै इसी गेल ब्याह कर लिया, ना तो फेरयां पर तै उठ के भाज जाऊं मैं। अच्छा, तेरे तै या उम्मीद है हमने। बाबू, जो थमने करया ने, उसमें मैं नहीं बोल्या। अर जो मैं करूंगा ने, उसमें थम बीच में ना बोलियो, ठीक है? मैं अपनी जिंदगी पे अपने हिसाब से जीऊंगा। अच्छा, इतना बड्डा हो गया? बेरा ना के हो रहे इन बालकां का आजकल। बेरा ना डालां ने कितनी छांट ले, इमें कुछ ना पामता। अरे कोई भी काम करोगी ना, वा तेरी जड़ां नीचे बेरा ना कित आवै सै। अरे कभी काट रही है, और तोड़ देंगी ये तो। ए, रविंद्र आ गया। पूजा ए। हाँ। बेटा, एक बार खोलिए दरवाजा। हट जा ना, आगे तो आगे खड़ी है। माँ, ये माँ बाबू। रविंद्र, कुण सै या छोरी? पिछाणी कोन्या हमने तै। या बहू सै माँ मेरी। फिर वा कौन सै तै? वा थारी पसंद की बहू है, या मेरी पसंद की है। अच्छा, ये पसंद चल रही है। बाबू, मैंने तो पहला ही कही थी, या नापसंद है मेरे। सुन ले इस तेरे लाल की बात। छोरे, बहू एक ए हो सै, अर तेरी वा सै बहू। जित तै लेके आया सै ना इसने, उल्टी छोड़ आ इनके घर ने। छोड़ के आणी है ने, तो उसने छोड़ के आओ, या कित्ते भी ना जा, या कानूनी तरीके तै मेरी गेल आई है। इस भूल में मतना रह छोरे, अक वा बहू किते चली जागी, बदनाम बंद कर रही है वा, तेरे बाप ने ले रखी है तेरे, समझ गया? फिर वा ना जावै ना बाबू, जावै या भी कित्ते कोन्या, या भी आड़े रहेगी। देख लूंगा, पर कमा के लाऊंगा, जानो दो, काढ़ रहन दे तेरी माँ। तेरी जिंदगी है बाबू, तू कुछ करे, ठीक है, या मेरी जिंदगी है। और चल भीतर चल, यो कमरा है अपना। सुन ली? सुणन लाग रहे सां। भोंके जाएंगे। अच्छा ही हम भोंके जाएंगे। बोलना देख ले इसका, एक लठ में जी जागा, पाछे तू भी ब्याह ब्याह करेगी। शांत हो जा, न्यू ताते लहू कुछ ना होया करे। बैठ कर ना किमे सोच विचार करेगा ना, जब इस समस्या का समाधान होगा। समझा लिए ना, और बड़कानी हो जाएगी। के समझा ल्यूं अर किसने समझा ल्यूं, मर आगी इस बहू की। हेलो। पूजा। हाँ माँ। के बात बेटी, न्यू क्यूकर बोल रही है? के बोलूँ माँ, मेरा तो सब कुछ खत्म हो गया। न्यू के बोलण लाग रही है, सब कुछ खत्म हो गया? बोली बेटी, इसी बात नहीं कहा करदे। सही सही बता, बात के है? तू रोवै क्यां ती है? माँ, रोऊं के थी, जिस उम्मीद के सहारे मैं जीण लाग रही थी ना, आज तो वा उम्मीद खत्म होगी। के हो गया बटेऊ के, कुछ हो गया के? ना माँ, ठीक सैं वे तो। फिर तू इसी बहकी बहकी बात क्यों करे बेटी? माँ। साफ साफ बता। बात नू है, थारे जमाई ने दूसरा ब्याह कर लिया। दूसरा ब्याह कर लिया? के कह रही है बोली तू? ठीक कहूँ माँ। तेरे तै कौन कहवै था दूसरा ब्याह कर लिया? कहवै कौन था माँ, मन्नै अपणी आंख्यां तै देख्या, घरां ल्या रह्या उसनै। उसकी इतनी हिम्मत, अक ब्याह करके घरां लिया तेरे होते हुए, उसके माँ बाबुआं ने कुछ नहीं कही? उनने तो भतेरी कही माँ, फिर सारयां के ऊपर का हो रहा है, मानदा तो कोनी किसे की। हद कर दी वे बटेऊ ने तो, या उम्मीद तो ना थी हमने। मैं तो न्यू सोचा करदी, मखा टेम के गेला सब कुछ बदल जाएगा, धीरे धीरे सब कुछ ठीक हो जाएगा। इसने तो कती बिरान माटी कर दी म्हारी। माँ, थारी तो के, सब तै घणी तो मेरी हो रही है, अर मेरा तो इसा जी करे है कि मैं खा पी के मर जाऊं, बस सब कुछ खत्म हो गया, इब रह के गया मेरी जिंदगी में? बोली बेटी, मरै तेरे दुश्मन, इसी तो मन में भी ना ल्याइए। अर मैं आण लाग रही हूँ, ठीक है? इसमें तेरा कसूर के है जो तू मरेगी? मरना तो उसने चाहिए शर्म के मारे, जो उसने ओड़ कदम ठाया है। फिर के करूँ माँ, तेरी बेटी का ओड़ कालजा कोनी, अक वो मेरी सौकण ने लेके बिठाया रहेगा। अर मैं मैं आण लाग रही हूँ बेटी, टेंशन ना ले तू कती भी, सब कुछ ठीक हो जाएगा, ठीक है? उस घर में ही देख के रहेगी, चाहे तो तू रोवेगी चाहे वा रोवेगी, मैं छोड़ूं कोन्या तन्नै दूसरी के धोरै। तू चुप हो जा बेटी, ठीक है? मैं इब्बे चालूं बस। ठीक है, चाल पड़। हाँ। और मैं न्यू कहूँ थी माँ। हाँ। भाई ने ना ल्याइए, उसका गरम सुभाव है। ए भाई तो सै भी कोनी, तेरी बुआ के जा रहा है म्हैंस लेण बेटी। ठीक सै माँ। ठीक है, तू चुप हो जा बेटा, रोवै ना, ठीक है? अपना रोटी राटी खा लिए, ना खाई हो तो टेंशन लेने की जरूरत नहीं, मैं बैठी हूँ टेंशन लेने वाली, ठीक है? आए माँ, इसा में के रोटी भावै है, घेटी तै नीचे टूक कोनी उतरे मेरे तो। तो मैं आण लाग रही हूँ बेटी, इस बात का तो हल ही मेरे आंदे काढ देऊंगी मैं। ठीक सै माँ। ठीक है बेटा, रोवै ना, चुप हो जा। ये थारे घर के न्यू छो में आवैंगे के? म्हारे घर के ना छो में आवैं, दो चार दिन की बात सै, राजी हो जाएंगे। मन्नै तो लागदा ना, जिस तरियां बात करै लेंगे। तू टेंशन ना ले, याड़ै एक कट्ठे रहण खातर कितनी बाट देखी अपन। वो तो बेरा है मन्नै, जब आई सूं और जब इनकी सुन ली। आड़े लोट के 12-12 बजे ती बात करया करदा तेरे ते। बेरा है, वीडियो कॉल पे मैं भी देख्या करदी, यो ए बेड है अर यो ए कमरा है। इब तो इसा ला ले स्वर्ग में साजा हो गया। इब जिंदगी जीण का मजा ना, मैं फांसी खाण नै हो रहा था। के कहण लाग रहा है? फांसी तू क्यों खावैगा? फांसी तो वा खावैगी जो अपणे बीच में आ रही है। और जितने दिन बीच में आणी थी ना, आ ली, इब वा मन्नै मेरी जिंदगी में तै काढ के बगा दी। इब बस तू अर मैं। ठीक सै, अर आगे तै ध्यान राखिए, जब दोबारा उसका नाम आ गया ना, तो सोच लिए, मैं ना रहूंगी फिर। मैं ना लूँ, मैं राजी कोनी उसका नाम लेके। राजी तो देखी जा, कितनी देर हो गई यार, कम से कम चाय प्या दे। तू बना ले, वा रसोई पड़ी, मेरी खातर ही बना ले। ये मैं बनांदा अच्छा लगूंगा के? आई ना तो मन्ने एक घंटा ना होया है, मन्ने रसोई का ज्ञान सही है। चल तू एक काम कर, पूजा, चाय बनाइए दो कप। उसने बनानी भी आवे है के, कितनी सुगली है वो। अरे चाय तो बढ़िया बनावे है, फिर मैं तो हूँ डांट दिया कर। अच्छा, तू उसका हाथ की चाय पिया कर, अर मेरे तो मना करे। सही है। एक आधी पंगा माँ कर लिया करती ने, जब पीनी पड़ जाया करती। क्यों, तेरा हाथ कोनी, तन्ने चाय कोनी आंदी? कंपनी में भी तो बना के प्यावे मेरे ते। मैं घरां भी चाय बनाऊं, कंपनी में भी बनाऊं। फिर शर्म कर तू, तू तो प्यार करे मेरे ते। प्यार तो करे है, मन्ने किमे और ना कही, नू कही है चाय बना के खुद पी लिया कर, उसका हाथ की ना पिया कर, के रखे घोल के प्या देगी वा तेरे ते। या बात तो सही कही तने। अरे तू आ गई, ये भी यो काम कर सके है वो। इब मैं आ गई, इब मैं होण कोन दूं, देख क्यूकर देगी जार। तो काम तन्ने करना पड़ेगा। कोई ना, इस बात की टेंशन ना लियो तू। जा चाय बना ले अभी तो। यार मार तो दिया यार रुक्का उससे। वाह, बात वा कर देगी काम ने, मस्या ही तो तेरे ते ब्याह होया है। नू कह देना। बस, न्यू ना कर बेटी, चुप हो जा। कित गए वो तेरे सासू सुसरे, हैं? अर वो कित गए दोनों जने? अक वो देही धाम की तैयारी कर रहे हैं नई बहू की। अरे। अरे, इन्हें शर्म नहीं आई बेशर्म ने, हैं? अक तू के कोड काम लाग रहा करण, थोड़ी बहुत इज्जत भी होंदी होगी माणस का, हैं? शर्म होंदी तो और बड़ा काम करे के माँ। बता, उसका कौन से हीरे मोती लटके हैं और मेरी बेटी कौन सी लोह में जड़ रही है, हैं? निकम्मे माणस। कोड बरसी आओगे मैं? आड़े जा रही थी माँ। थारी कई कई बार राम राम। बैठ जा बेटा। अरे बैठ पूजा, तो धणियो के सुणन लाग रही हूँ मैं। बस ये बतावां, काम तो ऐसा है, हम तो ना किमे कहण जोगे छोटे ही छोरे ने, ना किमे करण जोगे। थाम करण जोगे होंदे ना तो टेम रहते करते, इब तो मन्ने करना है, बेटी तो मन्ने जाम राखी है ना। इसी बात करे चौधरी, करूँ तो मैं भाई जो कि मैं इलाज करूंगा। तेरी जिम्मेवारी तो उस दिन खत्म हो गई थी जिस दिन मैं अपना घरां लिया तेरी छोरी ने ब्याह के अपने छोरे के। ठीक सै चौधरी साहब, जो थामने करना ना वो कर लियो। ईब तो मैं अपनी बेटी ने गेल्या लेके जाऊंगी। जिब या आड़े तै चली जागी ना दूसरी, तो लियाइयो उड़े भी, थारी अमानत है, थारे घरां रहेगी या। चौधरी तन्ने जो ठीक लागे, वो इब तू कर ले, ले जा, फिर मैं ले आऊंगा। मन्ने तो अपने दोस्तां ही मुंह दिखाने आ जाके ने। ठीक सै चौधरी साहब, तेरी यारी दोस्ती थी, थामने खूब निभाई, अर तेरे बेटे ने के राखी मारी, तेरे बेटे ने दूसरा ब्याह कर लिया मेरी बेटी के होते हुए। मैं ही अपनी बेटी ने ले जाऊंगी, अर जे ल्यावे तो ठीक सै, अर ना तो इसके नाम का देश पाणी का ना भरया, मैं भी अपनी के पीले हाथ कर दूंगी दोबारा। चौधरी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू सूं, हम तेरे कसूरवार सैं, पर एक मौका हमने दे दे, सारी बात ठीक हो जाएंगी। न्यू कहा कर चौधरण, अक थूक लाए ते कालजा सीळा ना होया करता, ले हाथ तो मैं भी जोड़ दूं, जब मेरी बेटी का घर बसंदा हो तो। न्यू कर पूजा, ठा ले अपना बैग और चाल मेरे गेल्या। चल बेटी, खड़ी हो ले। उड़े भी थारा ए घर सै, तेरा बेटा मान जा ना और अपनी गलती मानेगा तो जाके न लियावेगा, मैं नाटती कोन्या, पर मैं भरी खाट पर अपनी बेटी ने छोड़ूं कोन्या इब। मेरी बेटी नू बता, आड़े झाड़ू पोछा करण खातर रहेगी, हैं? उनकी रोटियां में रहेगी, या तो नौकर बना के छोड़ देगी इसने तो वा। इसी बात करे चौधरी तू, नौकर बना के रखने देंगे। आवांगे, इस बात ने सल्ला लगा ले, अपनी बोड़िया ने उड़े ते ले आऊंगा मैं, जबान दे रखी है मैंने अपने यार ताई। चौधरी, चिंता मन्या करे, बहू बना के लाए थे और इस घर में राणी बना के रखांगे, चाहे कुछ भी हो जाओ। हम तो बहू बना के ले आए, तेरे बेटे ने तो कोन्या करी उसकी कदर, उसकी तो पहले कोन थी, इब के कदर करेगा वो दूसरी ल्याणे के पाछे। समय का गेड़ा चौधरी, यो समय भी टल जाएगा, भरोसा रख भगवान पर। चौधरी साहब, सही बताऊं ना तो मेरा तो भरोसा लिया टूट। अगर मेरी बेटी के कर्म में होगा घर बसाना, तो देखी जागी। इब तो मैं लेके जाऊंगा अपनी। तू ले जा, मालिक पर भरोसा रख, म्हारे पर ना रखे तो। ठीक सै, राम राम। ठा ले बेटी बैग, चल। उषा। हाँ? माँ बाबू किस जा रहे हैं? बेरा कोनी, सुबेरे के लिकड़ के जा रहे हैं, बता के भी कोन गए कित जावां। कौन बता के गए? क्या हो गया? मुंह क्यां लटका रहा? मन्नै पट गया बेरा कित जा रही है। क्यां का बेरा लग गया? यो मैसेज देख। क्या आ गया मैसेज में? वे जा रहे हैं तहसील में और सारी जमीन पूजा का नाम करवा दी। उसका नाम क्यों कर दी? छोरा तो तू है उनका। मार दिया मैं तो उननै, कड़े छोरा राख्या। वो घर छोड़ के चली गई, बता, फिर भी उसका नाम जमीन करे हैं। वा बिराणी जाई, हैं? और मैं इस घर का छोरा। वो बहू थी, बहू इब कोनी, बहू इब मैं हूँ इस घर की। मेरा नाम करवानी थी, बता, जमीन तो, चाहे थारा नाम करवानी थी। मन्नै तो कदे मानी ए कोनी बहू। वो तो मन्नै बेरा है, हमने बहू ना मानी। फिर गाम समाज कान तक बहू थी वा तेरी। और जमीन जमीन नहीं, यो घर भी उस्से के नाम करवा दिया। घर भी उसका नाम करवा दिया? कुछ भी ना छोड़्या, ना जमीन, ना घर। कोई ना, आप टेंशन ना लो। टेंशन लेण की तो बात है, और टेंशन क्यों ना लूं? एक बार माँ बापू नै आण दे, फिर बात करांगे। नू थोड़ी होया करे। बता, सब किमे उसका नाम करवा दिया, वा तो अपना घर नै जाके बैठ गई। इब आपां रहांगे कित, माँ बापू कित जाओगे? उसके धोरै चले जाएंगे ये भाई, जब घर उसका नाम करवा दिया तो। नू थोड़ी होवै है। के बेरा के सोच के के करे है, एक बार बैठ के ना बात करांगे, जब बात का बेरा लागेगा। आ लेण दे भी तो। थम ना टेंशन ना लो, आप नू करो, आराम कर लो जाके ना, ले मैं एक कप चा बना ल्याऊं। ठीक। बता, टेंशन में बैठे। ये तो भूंडा ही काम कर दिया करके ना। आ जाओ जी। आ गए। बैठो। बाबू। तू बैठ कर, हाँ। तू नू सीधा बेडरूम में क्यूकर है? सीधा क्यूकर है? आगे आगे तेरी माँ रही, पाछे पाछे मैं। थमने नू ना दिखती, कमरा में बहू भी बैठी है। खास खुस कहो किमे? बहू? अरे बहू तो वा थी जो सात फेरे लेके इस घर में आई थी। इसी ने तू बहू कहवे है? ये तो करा रांड होया करें, जो आज तेरे और कल किसी और के। आप क्यूकर सुणन लाग रहे हो? आपकी माँ मेरे ते के के कहण लाग रही सै। तू इन बातां ने तो छोड़ दे, थम नू बताओ, जमीन किसके नाम करवा दी? यो मैसेज क्या है मेरे धोरै? मैसेज मैसेज नहीं, ये कागज भी पढ़ ले और आँख खोल के पढ़ लिए। पढ़ लिए, ये तो मैसेज में यो ही लिख रखा है। थमने शर्म कोनी आई, मैं जिंदे जी मार दिया, हैं? यो वा बाहर की, उसका तो जमीन नाम है, और मैं थारा बेटा, मैं बेदखल कर दिया कती ए। बेटे वाले काम करे। तो मन्ने कौन सा मानस मार दिया? मानस मारण तै भी बड़ा काम करे तने तो, म्हारी सिर पर का हाथ फेर दिया। डट जाओ, कोई बात ना, बेटा सै, म्हारे दम पे थोड़ी ब्याह के ल्याया सै, अपने दम पे ब्याह के ल्याया है, अपने शौक पूरे करे सै। इन्हें लेके कित्ते जा, इस घर ते लेकर जा, कमा और अपनी ने राख। चल। तो मेरा भी तो हक सै इस घर में। और कितना था, इतना म्हारा कहना माना था, जो तो म्हारा नहीं कहना मानता, और तो म्हारा क्या लग गया? चल। कड़े जाऊंगा मैं? तो जा, तू कमाण लग रहा, या तेरी लुगाई रही? मेरे दादा ने बाबू कह दिया था, हैं? रे बाबू ने दो ब्याह करे थे। दो, मैंने तो पहला नाट्या था, मैं उसकी गेल ब्याह ना करवावे, हमका फंसवा के, अरे मैं घर ते घर चाल बल्या। के कमी थी बहू में? के कमी थारी खातर होगी बढ़िया, मेरी खातर कोनी थी। बात सुने, चुपचाप कहते लेकर जाओ, ना पुलिस बुला कर अड़े तो धक्के मार के कढवा देंगे। कौन जावे? तम। मैं ना हूँ इसकी लुगाई लुगुई। बता, कड़े यू और कड़े मैं। क्यों? कानूनी तरीके तो तू तो बहू बन के आ री सै इसकी। उषा, तू या बात के कहन लाग रही है? जीण मरण के वादे करे थे तने मेरी गेल्या। कौन से वादे? मैं तो तेरी प्रॉपर्टी खातर आई थी, जब प्रॉपर्टी ना रही तो तू किस काम का है? किसे काम का कोन तू मेरा ही। इतना बड़ा धोखा, तन्ने भी शर्म कोनी आई? इनने तो जो कर दिया वो कर दिया, तू भी मारेगी। जब तेरे खुद के माँ बाप तेरे कोनी, तो मैं कौन सूं? बैग ठाऊं और मैं तो या सुन ली। उषा, नू ना करे मेरी गेल्या। और? जा, जा, जा। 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 देख लिया, इब हो गया ना पाधरा। सही अक्ल लाग जाएगी। बताऊं, या तो मेरे ताई नंबरदार ने सलाह दी कि न्यू करे। ठीक करे। बंदर ने। हाँ। चलो।